त हेलो संगवारी हो, स्वागत हे हमर छोटे से न्यू व्लॉग म। ये मिनी व्लॉग हरे, त आप मन देख सकथव, अभी मैं ह ईंटा में हव अउ ईंटा के अंदर म कीड़ा घुसरे हे, जो कीड़ा ह ईंटा म घुस के पूरा ईंटा ला पूरा बिगाड़ देथे। त ये कीड़ा ला अइसने छोड़ना नहीं, छोड़ देबो त उ कई ठन ईंटा ल बिगाड़ देही, त एला निकाल देथन। एह बहुत ही तराथे कीड़ा ह। त संगवारी हो, अगर तुमन मेहनत करे रहू, त चीज ला अगर कोई बिगाड़ही, त तुमन ला बने लगही, कोनो ला अच्छा नहीं लगय। त कीड़ा ह ईंटा ल बिगाड़त हे, जेन ईंटा ला हमन बनाए हन, मेहनत करे हन, पूरा बिगाड़त हे। त अइसने बिगाड़ही त नइ चलय। त ईंटा ला एदो बिगाड़ दे, देख सकथव, एक ठन ईंटा ल पूरा बर्बाद कर दे। घर बना के हमन ह एमा घुसर जथे, तो निकाल के फेंक देथन। त संगवारी हो, वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक सब्सक्राइब कर दो। Thanks for watching.